और इन फ्यूचर एकर फ्यूचर बहुत अच्छा होने वाला है। ये अगर अच्छा से गाही तो मोर नेक्स्ट फिल्म में एकर वॉइस ला आप मन सुनहू बड़े बड़े सिंगर के साथ, मोर बात है, ठीक है। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे शनिवार, तो आज हमन हा कुछ अलग जगह जावत हन। तो हमन हा जाबो संगवारी हो आज स्टूडियो। कौन से स्टूडियो जाबो तेला तो नहीं जानो, तो चलो जाथन कौन से स्टूडियो जाबो। अउ मोला लेगे बर आगे हावे संगवारी हो, देखो मनीष भाई, आप मन पहले भी मिल चुके हव, ए दे। जय जोहार संगवारी हो। अभी का गाना है तो? आँखी आँखी झूले ना? हाँ, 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 हाँ। कंचन जोशी के साथ आ हवे ना? हाँ, हाँ। कैसे गाथे? ले न त गाना तो। ले ना। आँखी आँखी झूले संगी तोरे चेहरा, दिल म मया के जब ले बान मारे ना। देखो, एकर रियल वॉइस ही हरे संगवारी हो, जो कि का मया दुलार ला बनाए रहे। हाँ, हाँ, संगवारी हो सब। कंचन जोशी जी के साथ गाए हे। कौन लिखे हो गाना ला? ओला लिखे हे भाई तोरन निषाद। हाँ, त अभी कहाँ जाबो हमन हा? हमन हा कहाँ जाबो? स्टूडियो जाबो। लेकिन कौन से जाबो ते नहीं पता। गाना नहीं। तो इही लेगा संगवारी हो, चलो जाथन, कहाँ लेगही, कैसे लेगही तेला। तो चलो। अउ हाँ, बता देथों, ए हरे छेरछेरा के मुख्य गायक रिहिस हे। अब चल दे, महतारी इतना हरामी हे, गद्दारी कर दिस हावे पूरा। हाँ, नहीं काहे, अच्छा नहीं लागे ते नहीं रहस ता। सही तो है। त देखो, ए गाड़ी में जाबो, ए भाई लेगे ला आहे हमन ला, दिखत नहीं अज्जा। नहीं दिखत। संगवारी हो, हमन हा रायपुर साइड जावत हन, शायद रायपुरा जाही। तो अभी हमन हावन, देखो, ए जगह है पेट्रोल टंकी ना, ज्योति एचपी फ्यूल झीट वाला हरे ह, झीट वाला पेट्रोल टंकी है, वहाँ पास पेट्रोल डलावत है। ओकर बाद जाबो जहाँ जाना होही तिहाँ। कहाँ जाना है ये तो महू ला नहीं पता, कौन से स्टूडियो जाना है, का गाना है, ये मोला कुछ भी नहीं पता है, वहाँ जाए के बाद पता चलही। चलो, चलो, ये देखो हमर सवारी। त संगवारी हो, देखो, धान मन ह लुवाए के लइक हो गे हावे, तो सब झन ह धान लुवत हे या बीड़ा डोहारत हे। जे जगह भी गे हवन, ते जगह पूरा पिंवरा पिंवरा दिखत हे संगवारी हो, हमर धरती माता ह। तो हर जगह धान ह लुवाए के लइक हो गे हावे। भाई। अभी आगे हमन कहाँ, कौन गाँव हरे हे यहाँ? जमराव। जमराव हरे, ए भैया पास आए हवन ए दे। का नाम है? मैं नहीं जानो। मोर नाम तोरन निषाद। हाँ, ए दे। त अभी कहाँ जाबो भैया हमन हा? रायपुर जाबो, एफसी स्टूडियो। अच्छा, हाँ, ये रायपुर जाही, मैं रायपुरा कहत रहूँ, वहू रायपुरा कहत रहिस हे। त चलो, अच्छा, हाँ। चलो। कौन सा? हो, अभी हमन हा जावत हन, देखो रायपुर, ए दे। गिजरे गिजर काय कर, रुक जाता। तो संगवारी हो, हमन आ चुके हवन जे स्टूडियो में आना रहिसे। का स्टूडियो में हन? बीसी में दिखात हूँ ना, करे हिला। ए देखो, कहाँ रे? एएफसी हरे। एफ हरे जी। अच्छा, ओ, ए, अच्छा। देख, ए हा ए हरे, ए एफ ए, ए हा सी है ना? अच्छा, एएफसी स्टूडियो रायपुर। तो ऐसे लगत कि ओ हा वीसी हरे करके, लेकिन वीसी नो है, एएफसी। अउ एती देखो, ए हाँ। मैं गिटार बजाथों संगवारी हो, बहुत मजा आथे गिटार बजाए। आए तो नहीं बजाए बर, लेकिन थोड़ा प्रयास। हाँ। तो संगवारी हो, जो भी गाना के रिकॉर्डिंग होही, तो इंतजार करत रहू, देखत रहू हमर अउ आगे वीडियो में का का होथे तेला। तो संगवारी हो, मालती दीदी ये गाना गाथे। मालती दीदी हो? अब हमर भाई बैठे हे, भाई साहब ह। मैं मालती दादा। परिचय, परिचय। बस एक छोटे से महूँ लइका हँव, सीखत हन भाई मन से। नहीं, ये हमर मेन डायरेक्टर साहब हे भैया। नाम बताओ ना भैया, नाम बताओ ना। दानेश निषाद। भाई दानेश निषाद, आप सब तो जानते हो संगवारी हो। भाई खुद की स्टूडियो है, कभी भी अगर रिकॉर्डिंग करवाना है तो यहीं आ सकते हो। बहुत सुंदर रिकॉर्डिंग होते हैं यहाँ भाई दानेश निषाद के स्टूडियो में। और कहाँ रे? बीसी कहाँ रे हस? कहाँ रे? AFC। AFC studio, भाई दानेश निषाद भाई स्टूडियो हरे। अब ये हमर मालती दीदी ये गाना गाही अभी संगवारी हो, देखत रहू। अब गा नहीं सकत हो। वाह, गाथे, बहुत अच्छा गाथे संगवारी हो हमर मालती दीदी ह। अरे भाई मन ह करत काम। ये तोरन भाई बैठे हैं। चलो अब। म्यूजिक डायरेक्टर भाई तोरन निषाद। अउ आँखी आँखी घलोक इही हरे, आँखी आँखी म्यूजिक डायरेक्टर, राइटर इही हरे पूरा। सिर्फ मैं गाय बस संगवारी हो। कमलेश भाई हमारे यहाँ के म्यूजिक कहाँ? हाँ, ए भाई कमलेश भाई। प्रेम भाई यहाँ मैनेजर। ये दे प्रेम भाई है मैनेजर भाई। सब देख ले रहो संगवारी हो, आहू। आहू मारे पीटे बर। दांत दांत कुचरे बर का। हाँ, का चैनल में निकलही तहू ल बता दे। मैं बात शुरू से करबो का भैया? नहीं, नहीं, शुरू बाद में करबो। अच्छा, होगे दिल तोरे बस मा, देखे घड़ी घड़ी तोरे सपना। होगे दिल तोरे बस मा, देखे घड़ी घड़ी तोरे सपना। संगवारी हो, ले दे करके एक ठन गाना के होइस हावे रिकॉर्डिंग, ओ भी अलवा जलवा एकदम, जैसे सोचत रहे हन वैसे नहीं कर पाहन, लेकिन आप मन ह ना सुन लूहू जब अच्छा से आही त। अउ हमर साथ हे, देखो ये दे, आप अपन नाम बता दो। दानिश निषाद, मोला कोई जाने वैसे आप मन जानत हो संगवारी हो, मैं भले, मतलब ज्यादा मैं देखों नहीं भैया, तेकर सेती नहीं जानत हूँ, लेकिन आप मतलब जानत होही, देखत होही, ते मन जानत होही। तो बहुत अच्छा गाइस गाना। एला सब जन एकर ब्लॉग ला सपोर्ट करो, शेयर करो। बहुत अच्छा लड़की है, बहुत मेहनती लड़की है, अच्छा बात मानथे। अभी गाय बर पूरा प्रयास करिस, अपन 100% दे हे। और इन फ्यूचर एकर फ्यूचर बहुत अच्छा होने वाला है। ये अगर अच्छा से गाही, त मोर नेक्स्ट फिल्म में एकर वॉइस ला आप मन सुनहू। बड़े बड़े सिंगर के साथ मोर बात है, ठीक है? अरे दाद रे। तो संगवारी हो, आप मन देखे होहू छत्तीसगढ़ी फिल्म तै मोर लव स्टोरी, ओकर डायरेक्टर, निर्देशक यही हरे संगवारी हो। तो देख सकत हो, हमन ओकर बीच में बैठे हन। बहुत अच्छा लगत हे आज हमन ला कि हमन आज आए हवन अउ अतना बड़े-बड़े कलाकार मन से मिले हन। बहुत एकदम अच्छा ही लगत हे। ओ मनीष भाई ल मैं बहुत-बहुत धन्यवाद दूँ। एती देखो, अउ हेवे तीन चार झन ओदे, देखो पूरा सब झन काम में लगे हावे। अब मैं काकरो नाम ला नहीं जानो ना, बताहू। पहली बार आहा संगवारी हो, मैं काकरो से परिचित नहीं हवो, पहली बार सब झन ला जानत दोस्तों, मेरा नाम कमलेश और मैं हूँ असिस्टेंट म्यूजिक डायरेक्टर। हाँ, अउ राम राम संगवारी हो, मैं हूँ तोरन निषाद। हाँ। मोर गाना के राइटर, कंपोजर ही हरे संगवारी हो, हाँ। देख ले रहो ना बने। अरे बस धोती बस निकले डाल। तो संगवारी हो, सब झन से मैं पहली बार मिले हो, लेकिन ऐसे नहीं लगत कि मैं पहली बार मिले हो करके, मतलब अच्छा लगत हे, एकदम अच्छा फील होवत हे। तो हमन हा आए हवन AFC, अउ आप मन ला जो गाना बनत हो, कामे देखे बर मिलही? अच्छा, अरपा स्टूडियो में देखे अउ सुने बर मिलही संगवारी हो। आप मन जो अभी देखे हव हमर व्लॉग ते हा, तो अरपा स्टूडियो ला जाके जल्दी से का कर दूहू भैया? लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो। और रिकॉर्डिंग कराए बर हमर स्टूडियो में आवो, एएफसी स्टूडियो में आप ला बहुत ही high technically voice dubbing, dubbing, BGM, VGM, सब प्रकार के साउंड से रिलेटेड ऑडियो वीडियो सब चीज यहाँ बनथे। आप मन आओ, आप मन के बजट में सब चीज बनही, सब उचित दर में। त संगवारी हो, अउ आगे का का होही, अभी व्लॉग ला एंड नहीं करन, अउ आगे का का होही तेला जाने बर बनेच रहव हमर व्लॉग में कंटिन्यू। पानी दा। राइट। पानी दा रंग वेख के, पानी दा रंग वेख के, अखियां चों हंजू उड़दे, अखियां चों हंजू उड़दे। पानी दा रंग वेख के, पानी दा रंग वेख के, अखियां चों हंजू उड़दे, अखियां चों हंजू उड़दे। माहिया ना आया मेरा रांझना ना आया, माहिया ना आया मेरा रांझना ना आया, माहिया ना आया मेरा रांझना ना आया, माहिया ना आया मेरा रांझना ना आया। लाइन बनाए के फायदा, लाइन बंद होए के फायदा हो गया। रो रो के अर्ज़ गुज़ारता है दिल, हाय मेरा दिल, हाय मेरा दिल। हाय मेरा दिल, हाय मेरा दिल, रो रो के अर्ज़ गुज़ारता है दिल, हाय मेरा दिल, हाय मेरा दिल। हाय मेरा दिल। सुते रहेंव मैं रात कुन खटिया, नींद नी आए मोला अधरतिहा, कइसे बताओं मैं तोला बतिया, धड़के मोरे दिन रात छतिया। हाँ, हाँ। आगे। अब बजा, बजा, बजा। दिल मंजिल, हाय मेरा दिल, हाय मेरा दिल, तू भी आ, गुज़ारता है दिल, हाय मेरा दिल, हाय मेरा दिल। तो दिल का पता दे, चाहूँ मैं या ना, तू ही ये मुझको बता दे, चाहूँ मैं या ना, हो, हो, अपने तो दिल का पता दे, चाहूँ मैं या ना। इतना बता दे मुझको, चाहत में अपनी मुझको यूं क्यों नहीं दिया। फिर भी ये सोचा दिल ने, अब जो लगा हूँ मिलने, पूछूं तुझे एक बार। तू ही ये मुझको बता दे, चाहूँ मैं या ना, हो, हो, अपने तो दिल का बता दे, चाहूँ मैं या ना। तेरी खुशबू आवारगी, तेरी जुस्तजू मेरे दिल के अंदर, झांक ले बेब, सिंगल पीस में तू ही तू, कुछ न समझ आए क्या मैं करूँ, प्यार करूँ इकरार करूँ, प्यार करूँ मैं इश्क विश्क से या इसके भूतों से डरूँ, हाँ या इसके भूतों से डरूँ, हाँ या इसके भूतों से डरूँ। तू ही ये मुझको बता दे, चाहूँ मैं या ना। था पहले से। तो संगवारी हो, अभी हे ब्रेक। ए दे देखत हो, ओदे सर भी पियत हे चाय, एती सब झन पियत हे एदे चाय। हमू पियत हन, लेकिन भुला गे रहे हों संगवारी हो, मैं व्लॉग बनात हूँ कहिके। एदे मनीष भाई याद दिलाइस हे। कतना कन बाचे चाय, देख मोर पूरा सिरा गे। हाँ, एकर बाचे एदे। तीन घाव हो गे संगवारी हो, चाय पियत, नाश्ता भी कर डरेन, देखाए बर भुला गे मैं हा। चाय पियत पियत हो गया आधा, चाय ला पूरा पी डरेन, बाचे खादा। हाँ। खादाच नहीं हे। तो बहुत मजा आत संगवारी हो आज के काम में। इसमें डाल दो। हाँ, ये देखो, डस्टबिन में डालत हवन। कितना सब्सक्राइबर है मालती पर? 20। संगवारी हो, अब हो गे घर जाए के बेरा। फाइनली 6 बज गे। हमन के बजे कहा? हमन वहाँ 11 बजे कहाँ? 11 बजे कहाँ? एती, ए, चलो एक बार जा, एक बेर। जय जोहार। जय राम राम। सब झन ला बाय बाय, टाटा, अउ मिलबो। हाँ। ओकर बाद एती अउ हे, देखो ए भैया मन, तो हमन अभी जावत हन संगवारी हो। मैं तो नहीं लेगा। आज मैं तो लेग भी नहीं करो। हम चला लेबो, हम नहीं लेगा, हम तो रास्ता जानत हन। चलो। बहुत रात हो गई। हे भगवान, अरे दाद रे, निकलेन ते हे भगवान, ते मोरे दिल मा अइसन पीरित जगा दे। मोर चप्पल कहाँ हे? बहुत रात हो गे संगवारी हो, देखो 6 बजे हे, बहुत रात नहीं होहे, लेकिन अंधेरा ज्यादा हो गे। अब मोला जाड़ लगही बहुत। तो आज के वीडियो ला कैसे लागिस तेला बताहू, अंधियार अंधियार आत हे कमेंट करके ना।